सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। रउआ लोग के एगो खबर हम बता देवे के चाहतनी कि भोजपुरी के सुपर स्टार खेसारी लाल यादव बीते दिन हाजीपुर में एगो बहुत बड़ शो में गई रहलन। जी हाँ, आर्यन कॉलेज के मैदान में एगो शो आयोजित भई रहे। रउआ लोग के पता होगे कि चाहिए कि ओमे खेसारी लाल बहुत जबरदस्त परफॉर्मेंस दिले रहलन। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि आजकल एगो गाना के चारों तरफ धूम मचल बा, मेरे रस के कमर। उ चाहे हिंदी एल्बम के गायक होखे चाहे भोजपुरी एल्बम के गायक होखे, सारा लोग गावत हटे। तो भाई खेसारी लाल यादव कैसे पीछे रह सकता है। रउआ लोग के बता दी कि उ स्टेज शो में खेसारी लाल यादव खुद उ गाना गौले बने, मेरे रस के कमर तूने पहली नजर। जी हाँ, रउआ लोग के बता दी कि खेसारी लाल यादव भोजपुरी के तो बहुत अच्छा गायक हवन, लेकिन हिंदियों गाना अब गावत रहे। तो सारा लोग खातिर एगो विचित्र किस्म के बात बाटे। ये से रउआ लोग समझ सकतानी कि खेसारी लाल यादव ऐसा भोजपुरी गायक जब मेरे रस के कमर गावत हटे तो लोग देखे खातिर सुने खातिर कितना बेकाबू होइट हुई। पब्लिक हो जा बहुत जबरदस्त तरीका से उनका के रिस्पॉन्स दिलस, बहुत अच्छा अभिवादन कैलस, इनकर गाना सुनलस, पब्लिक बहुत मनोरंजन भी कैलस। रउआ लोग के बता दी कि ई गाना हिंदी में बहुत पहले नुसरत फतेह अली खान साहब गौले बने, जना के बाद फिर पवन सिंह एकरा के गौले अविनाश झा घुंगरू जी के म्यूजिक पर। और ओकरा देखा देखी लगभग कई गो सिंगर लोग यह गाना के गा दिलस अलग अलग तरीका से। तो खेसारी लाल एल्बम में तो ना गईले, लेकिन हाजीपुर में आयोजित स्टेज शो कार्यक्रम में ई गाना गावे से चुकलन ना और गा दिलन मेरे रस के कमर। जी हाँ, रोलो के बताई कि भोजपुरी के ताजा तरीन खबर हमनी के सबसे पहले अपना छपरा जिला भोजपुरी पर अपडेट करेला सन। ऐसे सबसे पहले रुआ लोग लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई।